तहाँ ले हमन ला 1000 वो पैसा मिलही ना, त हमन ओखर लेंटर के घर उठाबो दाई। हव दाई, हव, तेहा दू मंजिल के लेंटर के घर उठाबे, हैं? आई कहीं आय गा साहब, दू मंजिल का कहिथस, हमन पांच मंजिल के घर उठाबो। ए ले गा साहेब। हाँ, आवेदक के नाम हे गुटका। अरे, लगांव का रे तोला दू मुटका, कखरो नाम रही गुटका? अब अरे सर, एखर सिरतोन म गुटका नाम हे। अउ तोर डउका के का नाम हे वो दाई? छी दाई, हम अपन डउका के नाम ला नी लन। बता दे तो नोनी, तोर बाबू के का नाम हे तेला? मोर बाबू के नाम ला कहेच का गा? मोर बाबू के नाम हकन हा। आई सुनत हस बहिनी? आई का होगे वो रमशीला? यहाँ महतारी वंदन योजना के चक्कर में ना बहिनी, हाँ? हमर गांव के आंगनबाड़ी मन हे ना, वहाँ अलकरहा भीड़ हे वो। आई त ओह ओखर गोड़ ला खुंदत हे, ओह ओखर गोड़ ला खुंदत हे। धन तो पैसा खाता म आवत दादा, कहूँ पैसा डायरेक्ट बांटतिस ना, त दारू भट्टी ले जादा आंगनबाड़ी में भीड़ रहतिस। आई हाँ वो, कालिस मोर डउका का कहत रहिस ते जानथस? आई का कहत रहिस हे? बता ना वो निपोरी। मोर डउका कहत रहिस वो, तुहर मन बर तो महतारी वंदन योजना निकल गे, अब तुमन ला 1000 रुपया महीना मिलही। आई, अउ का कहत रहिस वो? ओहू निपोर के कहिथे, हमरो बर कोनो सरकार आतिस वो, त हमरो बर पुरुष वंदना योजना खोलतिस। तहाले ओहू मन ला बिना कमाए 1000 रुपया मिलतिस, तहाले पीतिस टोटा के आत ले, तहाले मारतिस अपन डौकी लइका मन ला। आई, सिरतोन कहिथस वो, धन्य हे मोदी सरकार हा, जेन हमरे बस बर खोले हे ये योजना ला। त कइसे बहिनी, तेहा भरवा डरेस वो? आई कहीं आय बहिनी, उहाँ तो गोड़ रखे के जगह नहीं हे, त कहाँ भरवाहूँ? हाँ तो निपोरी, वहाँ 5 तारीख ले चालू हो हे, त अभी तक ले कइसे भीड़ होही वो? अरे नहीं हे, नहीं हे एको कनिक भीड़, चल तो तेहा मोर संग। आई, भीड़ नहीं होही त जाबो दई, नहीं तो हम नहीं खड़े रहन इतना घाम में लाइन लगाए। तहूँ निपोरी, एक कन घाम में खड़ा हो जाबे त कोन से मार करिया जाबे। सुनो, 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 महतारी वंदन योजना के फॉर्म ह आंगनबाड़ी केंद्र में भरावत हे। आई जानत हन गा कोटवार। त जानत हस त काबर नहीं जावत हस मोर दाई? वाह, उहाँ तो गोड़ रखे के जगह नहीं हे निपोर, अउ तहूँ ह जात जात कहिथस। अरे वो भीड़ ह 2-4 दिन बस बर रहिस हे वो, अभी जाबे ना त तुरंत भरा जही तोर फॉर्म ह। जल्दी जावा भर लेवा, नहीं तो कांदा ला धर डरा। ओ दे, ओ दे बहिनी, मैं कहे रहेंव ना खाली होगे होही कहिके। हाँ बहिनी, ले चल जाबो वो, हमू मन भरवा लेथन महतारी वंदन योजना के फॉर्म ला, तहाले हमू मन ला पैसा मिलही 1000 रुपया गद्दा के। अरे जरूर मिलही ओ दाई, काबर नहीं मिलही, मोदी के गारंटी हे, मोदी के गारंटी। कइसे गा कोटवार, मोरो भरा जही का गा महतारी वंदन योजना में फारम? अरे भराही, भराही, काबर नहीं भराही वो? पहिली तैं ये बता, तोर डउका कहाँ हे? आई, वो तो नहीं हे गा। अरे कहाँ भगा देस तोर डउका ला? तोर डउका ला बुला, तहाँ ले तोर फार्म ह भराही। हट गा कोटवार, तहूँ कुछुच ला नहीं जानस। अभी तो मोर शादी नहीं होए हे, त मोर डउका कहाँ ले आही? हत रे बेवकूफ, तहीं ला पहिली नहीं बतातेस वो। एक रास्ता हे तोर फार्म भराए के, करबे त बताहूँ। आई बता ना गा, का रास्ता हे? करहूँ गा, करहूँ, मोरो फार्म भरा जही त काबर नहीं करहूँ? तें एक काम कर, जल्दी कोनो टूरा संग भगा के बिहाव कर ले। वाह गा कोटवार, तोर मुंह में आगी लगा, तें भाग जा ना कोनो टूरी धर के, बड़ा मोला कहाथस। धर ले बे तोर 1000 रुपया ला, धर ले तिहां। अब बाबा, आई सुन तो वो, सारी, सारी। कइसे गा कोटवार, तोरो शादी होए कि नहीं होए? मैं काबर बताहूँ वो तुमन ला? पहिली तुमन मोला ये बतावा कि तुमन ला 1000 रुपया पैसा महीना मिलही, तेखर तुमन का करहू? 1000 रुपया महीना मिलही ना मोला, त सबले पहिली मैं हा मोर बर राजश्री लुहूँ, गुड़ाखू लुहूँ, अउ मोर साड़ी ह चिरा गे, त एक ठन नवा साड़ी घलो लुहूँ। अउ तैं का लेबे वो सलवार वाली दीदी? मोला कहेच का गा, मैं हा टिकली, साबुन, सोडा, क्रीम, पाउडर लुहूँ गा। अरे त तोर पति परमेश्वर ल 1000 में से के रुपया देबे वो? ओला कहेस गा, ओला मैं 5 पैसा नहीं दंव रोगहा ला। देखत हव गा सरकार हो, अपन अपन डउका ल इमन तो 5 पैसा नहीं दन कहाथे। त मोदी सरकार से मोरो एक ठन विनती हे गा, मोदी सरकार हमरो बर डउका पीला मन बर एक ठन योजना खोल देतेस। दीपिका, ए बहिनी दीपिका। आई का होगे वो बोदरा दीदी? 150 रुपया दे देतेस का बहिनी? आई काबर वो? अउ तोला कोनो मार दिस का? ये महतारी वंदन योजना वाला ऑनलाइन महूँ फार्म ह डारहूँ कहिके 150 मांगे हँव या मोर गुड्डू के पापा कना, नहीं दिस। आई, हाँ बहिनी, तैं टिकली फुंदरी ले लेथस कहिके नहीं दिस, अउ नंगत ले मारिस हे मोला। आई, यहाँ देखा वो, कोन तीर लागे हे? पर कोई बात नहीं, अब महूँ ल 1000 रुपया महीना मिलही, महूँ ह नहीं दंव रोगहा ला। अउ तुहू मन झन दिहा संगवारी हो, अपन पैसा ला अपन करा रखा गद्दा के ले। हाँ बहिनी, एकदम सही कहेस वो तें हा। जतका के महतारी वंदन के फार्म ह भरात नहीं हे ना, ततका के मियाँ बीबी म झगड़ा होवत हे। हाँ बहिनी, आजेच महूँ ह सुने हँव वो। आई, काय सुने हस वो? महूँ ला बता। एक झन डउका अपन डउकी ला का कहिथे जानथस? अब तो तोला 1000 रुपया महीना मिलही, त अब ले मोर पैसा के तोर बर साड़ी लेना कैंसिल, मोर पैसा के टिकली फुंदरी लेना कैंसिल। बने तो कहिस हे वो। तब ओखर डउकी ह बोलिस, भाई, तहूँ तो हर महीना पेमेंट मिलथे, त अब ले तोर दारू पीना कैंसिल, तोर गुटखा खाना कैंसिल, अउ तो अउ तोर मटन मुर्गी के खर्चा भी कैंसिल। ले वो बहिनी, अब मैं जावत हूँ, जात हूँ महतारी वंदन योजना के फॉर्म ला भरहूँ, तहाँ धरहूँ खसखस ले 12,000 रुपया महीना। हाँ तो निपोरी, 12,000 रुपया महीना ही वो, 12,000 रुपया साल। हाँ, हाँ दाई, महूँ तो उसनेच केहे हँव बड़ा। सुनो, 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 हमर गांव के जतना लबरहा टूरा मन अपन कान म अंडी तेल डाल के सुनो। हमर गांव के आंगनबाड़ी केंद्र म महतारी वंदन योजना के फॉर्म भरावत हे, त जावा जल्दी जल्दी अपन डौकी के फॉर्म ला भरा, तहाँ 1000 रुपया धरा। ए गा, ए कोटवार, मोर तो अभी शादी नहीं होए हे, त मैं अभी फॉर्म ला भर सकत हूँ कि नहीं? वाह रे तोर ऐसी तैसी, साले बिना शादी कैसे फॉर्म भराही तोर बे? कुकुर बिलई नो हरस बाबू रे, जे सरकार ह तोला बिना शादी के पैसा दिही। गे रे भाई, भारी मिस्टेक हो गे यार। शादी कर ले रहितेंव त 1000 रुपया मस्त महीना पातेंव। ए गा ए कोटवार, मोर तो सगाई हो गे गा, त मोला मिलही कि नहीं मिलही तेला बता। काय निपोर ला मिलही रे, सोझे सगाई करे मा, पहली शादी ला कर ले, ओकर बाद पैसा मिलही। हाँ, हाँ, ठीक हे, जात हँव बाबू ला कहूँ, मोर जल्दी शादी करा, तहन महूँ महतारी वंदन योजना के फॉर्म ला भरहूँ कहिके। हाँ? ए का सरकार यार, सबो योजना ला मइच लोगिन मन बर खोलत हे, अउ हमर बर कुछु नइ करत हे। अबे तें भुला गेस का रे, सरकार ह हमर बर दारू भट्टी खोले हे, पान मसाला हे, गुटखा हे, गुड़ाखुड़ हे। हाँ भाई, कड़ही एकदम सही केहेस रे, महतारी वंदन योजना के पैसा ला डौकी मन से मांगो अउ दारू भट्टी कती भागो। ए गा, ए गा कोटवार कका, अउ फॉर्म भरे बर का का लागत हे गा? ए फॉर्म ला भरे बर ना बाबू रे, सबले पहिली डौकी के होना जरूरी हे। अरे कोटवार कका, मैं अपन मम्मी के फॉर्म ला भरवाहूँ कहत हँव गा। अच्छा, अच्छा, त तेहा राशन कार्ड धर लेबे, अउ तोर दाई ददा के आधार कार्ड, तोर दाई ददा के पैन कार्ड, तोर दाई ददा के परिचय पत्र, अउ दू ठन पासपोर्ट साइज फोटो, अउ हाँ, तोर दाई के बैंक पासबुक के फोटो कॉपी धर लेबे। उही बैंक में आही तोर 1000 रुपया पैसा गद्दाक ले। अरे वाह कका, महूँ जाथँव मोर दाई के फॉर्म ला भरवाहूँ, अउ महीना के 500 रुपया महूँ कमीशन काटहूँ। दाई, ए दाई, मैं जानत हँव, मैं अइसने चिल्लाहूँ त मोर दाई ह निपोर नइ सुने। ले काजर, लिपस्टिक, टिकली, फुंदरी ले। अरे बेटा कड़ही, कति गिस रे काजर लिपस्टिक बेचइया? कोनो नइ हे वो दाई, ओला तो मिही चिल्लाए हँव। वाह रे रोगहा, तोर मुर्दा निकले, अपन मम्मी ल उल्लू बनाथस रे। त मैं ह कतना बेर ले चिल्लात रहेंव, तें सुनतेच नइ रहेस, त मैं का करतेंव? ले बता दा, काबर चिल्लात रहेस? अउ वो चल, वो आंगनबाड़ी ह खाली हे, मस्त महतारी वंदन योजना के फॉर्म ला भरथन। वाह, सिरतोन म खाली हे बेटा। वाह, सही में कहत हँव वो, इतना खाली हे नहीं कि उहाँ एक ठन माछी घलो नइ झूमत हे। ले बेटा, ठीक हे रे, मैं जल्दी कागजात ला निकालत हँव, तहाँ जाबो। दाई, ए दाई, चल वो महतारी वंदन योजना के फॉर्म भरे जाबो। मैं तो जानत हँव, इसने में तो हे निकले नहीं। लेवा वो 10 रुपया किलो टमाटर, लेवा टमाटर बनावा झोझो अउ टोटा के आत ले बोझो। कहाँ, कहाँ दिखा तो रे, मैं बोझहूँ टोटा के आत ले। कोन ला कथस, टमाटर वाला ल वो? वो तो निकल गे बिच्चे चिल्ला के। कोन रोगहा छुतहा हे रे, जेन चिल्लाए भर बर आ रहिस हे, बेचे बर नइ आ रहिस हे। देख वो दाई, इसने नइ बखाने वो, का पता वो तोर बेटा होही ता। कोन हे? मोर बेटा रहितिस न रे, तो उठा उठा के मारतेंव, गोड़े हाथ टोर देतेंव रोगहा के। अब वो दाई, आंगनबाड़ी केंद्र ह खाली हे, चल जल्दी महतारी वंदन योजना के फॉर्म ला भर के आ जाथन, तहाँ ले पाबो 1000 रुपया पैसा गद्दाक ले। आई, 1000 रुपया पाबो का रे? ले चल बेटा चल रे, हमन महतारी वंदन योजना के फॉर्म ला भर देथन। कहूँ डौकी, का बिहनिया ले मोला लाइन में लाके खड़ा कर दे हस। हाँ, हाँ, तें कोनो नेता हरस ना, तें लाइन में नइ खड़ा होबे त तोर फॉर्म अइसने भरा जही। अबे डौकी, तोर ज्यादा हो गे का रे? बिहनिया के मार याद नइ हे तोला? तें सोझ बात खड़े रहिबे के नइ रहिबे गा? के बताओ साहब मन ला यहाँ दारू पी के आए कहिके। वाह रे तोर ऐसी तैसी, मैं आए हँव कि लाए गे हँव वो? इही ह केहेस चल कहिके त आए हँव। अब आ गेस तो सोझ बात खड़े रहि ना गा डौका। महीना के 1000 रुपया आही, तेमा 50 रुपया दूहूँ तोला पौवा मारे बर। अरे वाह वो डौकी, तोर इही पौवा के लालच में तो मैं आए हँव वो तोर पीछू पीछू। अरे लेवा ना गा, जल्दी चालू करा, यहाँ हमर घर के गोबर कचरा ल छोड़ के आए हन ये महतारी वंदन के फॉर्म ला भरे बर। अरे हो गे वो दाई, हो गे, ये दे चालू हो गे कि दे। चला एक एक करके आवा, अपन अपन महतारी वंदन योजना के फॉर्म ला भरा, अउ हर महीना 1000 रुपया खसखस ले धरा। लेवा सर, एक एक करके बलावा। कैसे वो नोनी, अकेला हस का वो, तोर डौका नइ आहे वो? तोर आँखी ह फूट गे का गा? मैं तोला शादीशुदा दिखत हँव? मैं तो अपन दाई के फॉर्म ला भरवाए बर आए हँव। अरे माफी, माफी ओ नोनी, थोरकन भोरहा हो गे रहिस हे वो। ए ले गा हमर सब्बो कागजात ला, अउ हमर फॉर्म ला जल्दी जल्दी भरा दाई। तहाँ ले हमन ला 1000 रुपया पैसा मिलही ना, हाँ। त हमन ओखर लेंटर के घर उठाबो दाई। हव दाई, हव, तेहा दू मंजिल के लेंटर के घर उठाबे, हैं? आई कहीं आए गा साहब, दू मंजिल का कथस, हमन पाँच मंजिल के घर उठाबो। हाँ, आवेदक के नाम हे रमसिल्ला बाई। हाँ साहब, मैं हरँव। अउ तोर डौका का नाम हे वो दाई? छी दाई, हम अपन डौका के नाम ला नइ लन। बता दे तो नोनी, तोर बाबू के का नाम हे तेला? मोर बाबू के नाम ला केहेस का गा? मोर बाबू के नाम हकन हे। अच्छा, आवेदक के डउका के नाम हकनहा। कइसे वो दाई, तोर ददा के का नाम हे वो? मोर ददा के का नाम हे गा? हाँ, मोर ददा के नाम भकालू राम साहू। अच्छा, भकालू राम साहू। ले वो दाई, ये जतना फोटोकॉपी लाय हस ना, सब्बो म अपन दस्तखत ला कर, एको ठिन मत छोड़बे, नहीं तो रिजेक्ट हो जही त मोला मत कहिबे रे भाई। रमसिल्ला बाई, ए दे गा, चेक कर ले, सब्बो जगह अपन दस्तखत ला करे हंव रे भाई, एक आध ठन छूट गे होही, तेनो ल बता दे। अच्छा, ठीक हे, ठीक हे, लेवा अब तुमन जावा, अउ दू मंजिल, पाँच मंजिल के का, 10 मंजिल के लेंटर बनावा। ला बेटा ला, आधार card, pan card, ration card, bank passbook, दू ठन फोटो। अरे सुन ना, सुन ना साहब। हाँ बोल, बोल। हमर दाई मन बर ये महतारी वंदन योजना के तहत 1-1 हजार रुपया देवत हे। त हमर बर कोनो दारू भट्टी योजना नइ हे का गा, जेन म हमू मन ल एक एक पौवा देवय रे भाई? वाह बेटा कढ़ी वाह, मोर मुंह के बात ला छीन लेस रे तें हा। हव, हव, हमरो बर अइसने कोनो योजना खोला ना गा। तो चुपचाप लाइन में खड़े रही जी, नहीं तो तोर 50 रुपया घलो कैंसिल कर दूं। हाँ, आवेदक के नाम हे बुधियारिन बाई। हव। हाँ, आवेदक के डउका के नाम हे घोंडे राम। हव। त बुधियारिन दाई, तोर ददा के का नाम हे वो? मोर ददा के नाम के हे गा? मोर ददा के नाम पकलू। अच्छा, आवेदक के ददा के नाम पकलू। ले वो दाई, तहूँ अपन सब्बो दस्तावेज म अपन दस्तखत मार। बुधियारिन बाई। ले वो दाई, तुंहरो फॉर्म भरा गे दे। अब तुमन बतावा, 1000 मिलही तेखर का करहू? अब तुमन ला काबर बताबो गा कि हमन हमर पैसा के दारू पीबो कहिके। ला वो दाई, तोरो आधार कार्ड, पैन कार्ड, सबो दस्तावेज मन ला ला। ए ले गा साहेब। हाँ, आवेदक के नाम हे गुटका। अरे, लगांव का रे तोला दू मुटका, कखरो नाम रही घुटका। अब, अरे सर, एखर सिरतोन म गुटका नाम हे। अरे लिखा ना रे निपोर के हो, एक ठन नाम बर तुमन अतेक चोचला करत हो। हाँ, त गुटका, तोर डउका के का नाम हे वो? मोर डउका के नाम ला कहे का गा? मोर डउका के नाम राजश्री। यहू ह कोनो नाम हे साले ला, राजश्री? लगथे पूरा खानदान ह गुटका पान मसाला हे। गुटका, अउ तोर ददा के का नाम हे वो? मोर ददा के नाम, मोर ददा के नाम बीड़ी। जौहर हे रे। ले वो दाई गुटका, ए दे तेहा दस्तखत ला कर अउ जा, तोर फार्म ह भरा गे। गुटका बाई। आ बेटा, आ, ला तोर दाई के जम्मो कागजात ला। ए लेवा गा। हाँ, तोर काय नाम हे वो? हमर नाम रसीली हे गा। हाँ, अउ तोर डउका के नाम? हमर डउका के नाम रसगुल्ला। कइसे बे टूरा, तोर नाम तो पेड़ा होही त रे। ते कइसे जान डरेस गा मोर नाम पेड़ा हे कहिके? त कइसे बेटा, ये तोर सामने के दांत ह कइसे टूट गे हे रे? एखर दांत ला मिही ह टोरे हंव गा, मिही ह। अई, त दई होके अपन बेटा के दांत ला काबर टोरे हस वो? अब का बतावंव गा, ये रोगहा छुतहा मोर मंजन ला लुका लुका के घसत रहिस हे। तेकरे नाम से एखर दांत ला टोर देंव, अब मोर मंजन ला अकेल्ला घसथंव ठसन से। ये ददा, जौहर हे रे। ले वो दाई, तहूँ ये जम्मो डॉक्यूमेंट म दस्तखत कर, तहाँ तोरो फार्म भरा गे। रसीली बाई। दे ला गा, तोरो डॉक्यूमेंट ला जल्दी ला। ए ले धर। हाँ, त तोर डउका के का नाम हे वो? वाह रे साले बइचकहा, तोला दिन म अंधरूटी छा गे का रे? यहाँ ठाड़ डउका पीला हा तोला दिखाई नइ देथे, साले अंधरा। अब माफी, माफी गा, तोर डउकी के का नाम हे तेन ला बता। मोर डउकी के नाम फूलमती। अउ तोर का नाम हे भइया? घोंडुल। हाँ, त घोंडुल भइया, तोर डउकी के ददा के का नाम हे? अच्छा, मोर ससुर के नाम, ओखर नाम हे दुकालू यादव। हाँ, त दुकालू यादव भइया, तोर फार्म ला एमर जमा कर दे, अउ जा, अगले महीना तोर 1000 रुपया पइसा आही, तेखर दारू पीबे। अतरे साले जोजवा, मोर नाम हे घोंडुल, अउ मोर ससुर के नाम हे दुकालू यादव। अरे हाँ रे भइया, तोर नाम हे दुकालू यादव, तोर ससुर के नाम हे घोंडुल। ले जमा कर तोर फार्म ला अउ निकल ए तीर ले। वाह रे तुम्हर ऐसी तैसी साले हो, तुमन ला कोन बनाइस साहब रे? अगर साले हो मोर बाई के महतारी बंधन योजना के पइसा नइ आइस ना, त मैं ह तुम्हर मृत्यु बंधन योजना के फार्म ला भरहूं। जय जोहार संगवारी हो, मैं जानत हूँ हमर वीडियो आप मन ला बहुत पसंद आही, त हमर वीडियो ला लाइक करहू अउ चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल म सेट जरूर कर लूहू। अब चला सुनथन हमर वीडियो म कमेंट करिया भइया मन के नाम ला। हाँ, त सबले पहिली राकेश कुमार कंवर, ग्राम जरवे, मड़वारानी, जिला कोरबा, छत्तीसगढ़ से। शरद यादव, खरोरा से। शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, ऋतु ध्रुव, शांतनु ध्रुव, भाटापारा से। राकेश कुमार यादव, राजनांदगांव से। गोविंद लोधी, दोंदे से। गोविंद देवांगन, आरडीए कॉलोनी से। मनीष श्रीवास, रायपुर से। राजू सेन, गिधवा से। शोभा देवांगन, भानु प्रतापपुर से। अनमोल, शेरपुर से। देवराज साहू, खपरी से। कुलेश सोनी, धरमबाद से। राजकुमार जयकुमार, पुसल्दा से। पंचूराम नेताम, दुल्ला छुरा जिला गरियाबंद से। डोमन सिंह, धीरज ठाकुर, फुंदा से। भागीरथी हिरवानी साहू जी। शुभम अविनाश सरोज साहू भानुप्रतापपुर से। मुकेश बंजारे, मधु बंजारे, धनराज बंजारे, लोकेश बंजारे, दीप्ति बंजारे, रुद्रा बंजारे, जेवरा बेमेतरा से। आर्यन पडोती थीम बुजुर्ग से। तामराज यादव रामपुर खाटू तोला से। डीजे गोनील एंड डीजे सागर राटिया पत्थलगांव से। डीजे मोनू धुर्वे ढिंढोरी मोहतरा से। राधा ब्यूटी पार्लर बोरिया खुर्द से। मिलौतिन कैलाश ठाकुर फुंदा से। चुनीलाल निषाद खुड़मुड़ी से। सुनील पटेल सक्ती से। धर्मेंद्र सिंह राजपूत ग्राम अंधियार खोर बेमेतरा संबलपुर से। मनी निषाद। आप सब्बो झन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ मोंगरा के मया।